नेता टाइप आधा काम मत करो, सब्सक्राइब के साथ साथ बेल आइकॉन भी दबाओ। ढाई मारो ताड़ी फगुआ चढ़ गइल बा। हाँ और फगुआ में हाँ ढेरोइंट के मत चलो न बैठ जाइब। आज तोरो फैल ही जाता नाम एगो चली रवा सभे के बीच में चल है फगुआ के महीना। हाँ बसंत पंचमी के दिन है। हाँ चल गई। माता सरस्वती जी के भी लोग पूजा आराधना साधना कैले कुछ माता से मांगले। हाँ साल भर पर माता आवेली और विद्या देके जायली। केकरा खातिर पढ़े लिखे वाले छात्र खातिर हमनी जस कलाकार खातिर। लेकिन यही फागुन के महीना में राधा जी राधा भगवान कृष्ण जी से रंग खेले के तरसो तारी। सोचा तारी के अरे माखन चोर कन्हैया ते सब दिन हमरा संगे रंग खेलल। लेकिन इन साल के फगुआ में काजनी किधर तू भूलैल। कोरोना में का चल गला। कौन लगुआ के फेर में लगल हुआ। कुछ बुझात नहीं खे लेकिन कैसे बा। अरे कि हम के दिहल विसा और कि जब जब याद तो हर आवे
न मन बहु ब्याजी ब्याजी न मन बहु दम न मानब हो। मान जाना ए राधा राधा अरे हई देखे ने माखन चोर कृष्ण मुरारी करीवा खड़ा बा। भैया ये राधा जो ते भी राधा गोरी तनी एने खड़ा हो जो। हाँ मैं खाना खा लो बाकी सोझा रहो। यही बेचारी राधा सोच में पड़ल बाड़ी भैया कि वासुदेव जी के ललनवा कृष्ण जी हवे ना। हाँ वो कहाँ बाड़े? हाँ जी कैसे हम अब रंग खेलब? हाँ कैसे हो? अरे कि हम के दियाला बिसा अरे कि जब जब याद तो हर आवे विसार जब तब याद तू हर आवे हमके दिहाना विसार जब तब याद तू हर आवे हमके दिहाना विसार हमके दिहाना चली हमारा। क्या बात है मिस काजल दू डीओजी साहब इनकर कलाकारी पर उन्हें पगला के आयल हुए। भैया तोरे प्यार में हो गई नहीं पागल। चुप रहा अरे नाच दे तो का है मत क्या भैया देखो भैया मेन माइक बनावा हो। छोड़ी के जहिया तू गईला हमारा के छोड़ी तू जहिया तू गईला सब दर्दी के तू हो मुआइला सब दर्दी के तू ही मुआइला। कहले का ज्यादा न हो